लग्गी जोहार, होरमरिन एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल तरते फग्गु परब गही अनाइत बग्गे दव बाखदन अरा बधाई चिअदन और निमन इन्ना एन निमन फग्गु डंडी मेन्तओन। हाँ, एरा फग्गु डंडी जे रई, इदिन निम्है टूड़ना बचना नलख जे रई, अइय्या हूँ निमा इदी चाड़ रई और इदिन 9 क्लास ती लेकर के एमए गाटी गही जे सिलेबस रई, अइय्या हूँ सजका रई, संगे संगे इदिन अनारिता कंपटीशन गुट्ठी नू हूँ सजका रई। हाँ, तो एरा डंडी निमन एन मेन्ता लगदन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके। हाँ, तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई चाँदो एन्देर चाँदो यो कुला लिखाया रे गाला गे रे, कुला लिखाया रे गाला गे। ई अयो गे ई चाँदो एन्देर चाँदो यो कुला लिखाया रे गाला गे रे, कुला लिखाया रे गाला गे। ई अयो गे ई चाँदो फागु चाँदो यो कुला लिखाया रे गाला गे रे, कुला लिखाया रे गाला गे। ई अयो गे ई चाँदो फागु चाँदो यो कुला लिखाया रे गाला गे रे, कुला लिखाया रे गाला गे। तो एन घुखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन। हाँ, ओन्टे कत्था रई निम्है ती का अगर नीम अख़आ बेद्दर का नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एकासे फग्गु परबन मनाबअना ओरे मंजा और ई परब गही ख़ीरी एन्दरा रई अदिन अगर निमन अख़ना रई तो एंगन कमेंट जरूर ननके। एन निमन फग्गु परब गही बिहैतन निमन तेंगना गही चिहुट ननोन और फग्गु परब गही जे ख़ीरी रई नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू फग्गु परबन एकासे ओरे नंजर मनाबअना और एन्देर गे मनाबअनर अदिन एन निमन तेंगोन। हाँ, तो एंगन कमेंट जरूर ननके होले एन निमन तेंगना गही चिहुट ननोन। हाँ, तो ढेर बग्गे धैन निंग्है वीडियोन एरा गे।